मंदिर दिवाला में काम में पहले मैं पेंटिंग काम करत रहे हूँ। जी। रंग पुताई के, लकड़ी पॉलिश के, जी। पॉलिश काम करंव मैं। हाँ। जैसे घर में बांस गीत ला बाबूजी बजावय, भैया बेंजो बजावय, माता रानी के जस गीत के प्रति आपके रुझान कैसे होइस? माता रानी के जस गीत में रुझान बचपन से ही है मोला। मंदिर दिवाला में काम में पहले मैं पेंटिंग काम करत रहे हूँ। जी। रंग पुताई के, लकड़ी पॉलिश के, जी। पॉलिश काम करंव मैं। हाँ। तो मैं मंदिर दिवाला में गाना वाना सुनों ना, जैसे जस गीत होए तो सियान मन गाए तो मोला बहुत आनंद आए। ओकर मन सन, हमर सियान मन सन सब बैठ जान सेवा ओमन के गाना वाना सुने बर। तो धीरे धीरे मैं ढोलक भी बजाऊं। तो मोर बाबूजी एक तो मोर बर छोटे से टीपा ईपा ल पीटथे लड़का, तो एकर बर एक ढोलक ले देथंव करके छोटे से, जी। मोर बर ढोलक ले रहिसे। तो वो ढोलक ला बजा बजा के सब हमन ओकरे मन सन बैठन। फिर जैसे जैसे उम्र बढ़ते गिस हे तो 15 साल, 16 साल के उम्र के, जी, लड़का मन सब, जी, जी। वो हमू मन मंडली खोलबो, हमू मन गाबो बजाबो। तो सब गाना मन ला मंगन, पुराना गाना मन ला लिख लिख के रखन। हाँ। तो वही मन ला गान, कमल नारायण के जस गीत, वो समय बहुत गाए हमर सब सियान मन ह। तो ओमे के गाना मन ला गान हमन।